वाह बापजी वाह, थे तो नाम कमा दियो दीपावली रो। मिठाई बैठे ने जयपुर में मिठाई बांट रिया है। ए बाबा जी भाजपा रा विधायक भी है। अच्छी बात है, मिठाई बांटनी भी चाहिए नवा दन री। गाड़ी रे मूं काढ़ ने पुलिस वाला दे रिया है, ताकि बाबा जी पाछा पुलिस वाला ने मिठाई बांट रिया है। बड़ी खुशी री बात है। लेकिन बाबा जी थां थोड़ो सो अठे गड़बड़ घोटालो कर दियो। ओ भाई जको थारा में हाथ फैलान ऊभो है, ओ बेचारो गरीब है, इने थे मिठाई दीदी वेती नी तो काळजो ठाडो वे जातो। मगर बाबा जी थे ही मने लागे भेदभाव रा तो पूरा धणी हो। अणे तो बापड़े कह रियो थाने शायद वोट भी दीदो भाई, नी दीदो भाई तो मर्जी नी है, मगर अण लगणो तो लागे थाने वोट पण कीकर दीदो भाई कि थां यूं भेदभाव राख रियो हो, थारो हमें बापड़ो हाथ फैलान ऊभो है, ए पुलिस वाला है, इणां ने तो सरकार तनखा भी दे और सरकार घरूं नी दे, लोग टैक्स रा पइया दे, जणो ए आपरो कह रियो कि तनखा दे। तो थां बाबा जी इणमें भेदभाव काई करन देतो? मने लागे कि आ मिठाई भी थाणी घर री कोनी बाबा जी। आ मिठाई भी कोई न कोई थाने दीदी है और थे धके पकड़ा रिया हो। थोड़ो थोड़ो ख्याल राख्यो वे तो बढ़िया रहतो। खैर, आपे अण वायरल वीडियो री पुष्टि तो नी करां, पण फिर भी अण वायरल वीडियो में दिखे रियो जियो तो आपण कहवा रो फर्ज है कि बाबा जी थाने भेदभाव नी राखणो चाहिए। थे भगवा चोळो भी पहरियोड़ो है, थाने तो भेदभाव कोई लेणो देणो ही नी होणो चाहिए। फिर भी थाणी मर्जी है, थाणो दिल है, थारो जयपुर है, थे मर्जी वे ज्यों करो, मगर आ अच्छी बात नी है। हर पर्व माथे मिठाई बांटो तो गरीब ने ने रईस ने बराबर राखो। ए थाणा सरकारी कर्मचारी, ए थाणे सुरक्षा बुरक्षा दे, अणा रो थां देता बोला शायद। थाणा रो मन हकरो राखियो तो दो दो पैकेट पकड़ा देता, पण वो गरीब बापड़ो दिवाली रो मूठो मीठो करतो, तो अने बापड़ा ने एक पैकेट तो थे पकड़ा देता, के फर्क पड़ जातो? एक पैकेट में थाणे घरे घाटो आ जातो नी, कि थाणी तनखा ओछी वेती नी।